तो संगवारी हो, वापिस से स्वागत है आप मन के हमर मरार बाड़ी में। अउ अभी हमर यहाँ लाइन के प्रॉब्लम है, लाइट नहीं आए हे, उतारे लगही का? ड्राम में पानी। हाँ, वहाँ ड्राम से पानी डोहारत हन, डोहारे के बाद का डालत हन, आप मन ला थोड़ा से देखाबो। उतारम भूरी, उतार डर। ओ हो हो। ठीक, तो अभी हमन संगवारी हो आप मन ला वीडियो में बताए रहिन कि हमर भांटा के पेड़ ह, मतलब, एक्का दुक्का ऐसे हो हो के भुंजावत हे, मतलब सुखावत हे। तो ओखर बर मैं कल गे रहेंव अउ कृषि केंद्र दवाई दुकान में देखाए हंव, त मोला दे हे, नाम बताए के पहिली देखा देथंव, आप मन तो पढ़ डरहू। ये सोडोमोनास अउ ट्राइकोडर्मा। तो इखरे हमन ह अभी भूरी अउ मैं मिलके ना ड्रिंचिंग करत हन। तो अभी ये 20 लीटर के टंकी हे, एमे घोरबो, फिर से डालबो, फिर पानी सिराही, फिर लाबो, फिर घोरबो, काबर कि ड्रम वगैरह के व्यवस्था नहीं है। तो इही में अभी काम चलावत हन। तो आप मन बताहू, ये सुडोमोनास तो किथे कागा अउ ट्राइकोडर्मा, ये ह कतना मतलब असरदार हे, जेन मतलब एमे डालत हन त सामने वाला पार्टी इही ल दे भाई। अब हमन तो फोटो वीडियो बना के लेगे रहेंव कि भांटा के पेड़ हे, ऐसे ऐसे होवत हे कहिके। अउ एक चीज अउ देखात हन आप मन ला, हमन एहे लगा रहे हन ना ट्रैप, तो ट्रैप में फंस गे हे मछली ह, जेखर बर जाल बिछाए रहेन संगवारी हो। नहीं दिखत होही का एखर अंदर? हाँ, चल, ओला घोर न तान आत हूँ, तान बताहूँ। एमे ना 15-20 ठन कीरा, मतलब उड़ाए वाला, अंदर घुसे हे। सबो म घुसे का भूरी? देखे हस, मैं तो इही बस ल देखे हूँ अभी, काबर उती बर जाहूँ त पता चलही। तो ए पगली, पानी ल पूरा कर लेना, 20 लीटर पानी ल भर लेना। तो आप मन बताहू संगवारी हो, ये वाला दवा ठीक है कि, ए यार, हाथ में नहीं छीना है ना, इन्फेक्शन करथे। यही सब के वजह से संगवारी हो मोर हाथ में ना, अरे वाह, हाथ ला देखा त बने दिखत मोर हाथ हे कैमरा में। मतलब ये है कि आप मन देखे रहे हो वीडियो तो समझ गए हो, पुराना वीडियो ला। ये का हो गे रहिस भूरी, दाग धब्बा हो गे रहिस मोर हाथ में। और मैं भी कोई भी दवाई वगैरह डालो ना तो जल्दी जल्दी मिसने हाथ में हे कर देत रहे। दवाई पानी मुंह में तक लेके दे हाथ का ही। तो जल्दी जल्दी में भाई, ओकर वजह से मोला लगथे कि वही रिएक्शन कर दे रहिस हे। आधा पानी पूरा मत डालबे, जतका लगही ओतके डालबे। अउ मैं, हाँ, एदे मेर ना भांवरा उड़त रहिस संगवारी हो, भांवरा। भांवरा त किथे का भूरी, ऐसे गुन करथे, हैं? हाँ, एदे, एदे, भोंगर्रा किथे का। तो उखरे मैं ना सिनेमेटिक वीडियो बनाहूँ। अरे बाप रे, लाल कर दी मोला, ये ततका कन भांवरा हे। एखर वीडियो बनाहूँ गुन करत वाला, एदे, एहेल चुहकत हे। चल ठीक है। अब हमर सब्सक्राइबर मन ह परेशान तक हो गए होही ना। ये साले मन भांटा बाड़ी के अलावा लोगन के भांटा बोले हे, परेशान कर दे, उही उही ल देखा देखा कइसे कहिके। कोई बात नहीं संगवारी हो, एडजस्ट करो, सपोर्ट करो। आपे मन के सपोर्ट से सपोर्ट है नहीं भूरी। चल, हो गई गोरान। हो गए, हो गए, चल डाल बाल्टी मन में डाल। तो दू ठन बाल्टी रखेन, ये पानी ल फेंक देथो नहीं। तो संगवारी हो, अभी हो गए नाश्ता के टाइम, अउ साथ ही साथ एदे अभी बाबू ह लइस ना त खाबो, अउ बोर भी अब चालू हो गए। पानी हमन ह वहादे कर ले लात रहेन ड्रम के ला। एक जन कमेंट करी, "पानी देखा, पानी देखा।" पानी अभी एदे शुरुआत में इसने चलत हे, देख सकते हो। एदे बढ़िया आथे भाई, अतके पानी चलतीस त कोई टेंशन नहीं रहिस हवे, मगर बाद में का हे, अभी भरा हे ना जो बोर में पानी वो आवत हे, तहान सिरा जही, तहान कम हो जाथे। तो पोहा टाइम हे, अउ एती दाई ह कद्दू ला, कोमड़ा ला नींदे बर कहिके ओती भीड़े हे, अउ फूल भी लगे के चालू हो गे ना दाऊ? कोहड़ा फूल लगे के चालू हो गे। कोमड़ा फूल लगे के चालू हो गे संगवारी हो। फरतीस एकाध कन ना त एकदम मस्त लगतीस, काबर एको घाव बोए नइ हन, पहली बार हरे। बाबू ते खाड़ रहे हस? ए खाड़ रहे हो कहाथे। अउ यहू म अब्बड़ गेंगरवा हो गे संगवारी हो, देख सकथो, एला नींदे ल लगही। इसने पानी पलोबे अउ नींदबे ना त वो एकदम मस्त खनाथे। जैसे भी हो देखेंगे। हाँ, एमे ना पेंडामेथलिन डाले रहिस ना, त जो छोटे-छोटे अउ जागथे ना, जैसे कि सिरगो हे, चौड़ा पत्ती के बन, ओमन एको ठक नइ हे, काबर कि एमे ओही दवाई डला हे। सिर्फ ये कांदा वाले हरे जेकर कोई विनाश नहीं कर सके, कोई ओकर इलाजे नहीं है ना, तेकर सेती उही भर ह। वो सिर्फ सफाया बस में मर सकथे, वो भी एक महीना बस। अगले महीना फिर से वो अपन कांदा, नया कांदा में अपन पोंगा बनाए के चालू हो जाथे, तेकर सेती ओकर कोई इलाजे नहीं है। अउ ओती मिस्त्री मन के काम चलत हे, एक झन मिस्त्री ह आए नहीं है, मिस्त्री या लेबर हे ते ह, हाँ, एक झन लेबर आए नहीं है। पर्दा ल यहाँ तक अउ फोड़िस हवे ये वाले ला, बोर के ए पार ले, अउ ओती के ह पूरा एक साइज के करत हे, ताकि पर्दा ओ पार ले मतलब उठाही ना, त सिर्फ पर्दा बस बचही। नेव ह ओतके गड्ढा हे संगवारी हो, देख सकथो, सड़क के हिसाब से बहुत ऊंचा उठाए लगत हे बेचारा मन ला, नेव ला। अब एती बचे हे अभी। तो ठीक है संगवारी हो, अभी अपन ब्लॉग में बने रहो। हमन ला ड्रिंचिंग करना है और थोड़ा जल्दी जल्दी करना है, एकर मंडी जाए के समय हो जाही। तहान नहीं करम कि भाग जाही, मुही ल थमा दिही। ये दे, चल तो ठीक है, हम भी बाहर जाबो त। ठीक है ना, वो बाल्टी के बाद बाकी कल डाल देबो। हाँ। अभी संगवारी हो, 4 बजे बर 20 मिनट बाकी हे। वो बच्चा पार्टी मन अपन मम्मी तीरा का बनवात हो जी? डोंगा बनवावत हे, काबर कि पानी गिरने वाला हे। का पता, मोला नहीं लगत कि पानी गिर जही, मगर ये देवकर, कोदवा, बेमेतरा इति बना संगवारी हो, बादल आ हे अउ 2 बजे का आ हे अउ बहुत गरजत हे। अउ उही वजह से मैं सब्जी मतलब बेचे ल नहीं निकले हूँ कि पानी आ मत जाए कि, मगर मोला ऐसे लगत धीरे धीरे कि ऐसे कटत जावत, हमर गाँव ल कवर नहीं कर पाही का। मोबाइल में तो नहीं सुनात होही गरजत तेन ह। हाँ, तो चल ला, ला गाड़ी लगा। अउ एक बात अउ, एक ठो हमन हा वीडियो बनाए रहेन कि हमर बछरू हा दुबरावत कहिके, याद हे तोला? तो कई झन के का कमेंट आए रहिसे, सबो दूध ला पियत हव त बछरू ल पियन नहीं देत हव त दुबरावत कहिके। मगर एखर असली वजह भूरी बताही, का होय रहिस ओ दरी? दस्त होवत रहिस। काय संगवारी हो, जेन पहाटिया रहिथे ना, ओहा दारू पी के 2 दिन ले दुहे ल नहीं आइस। अउ 2 दिन ले दारू पी के दुहे ल नहीं आइस ना, त हमन बछरू ला छोड़ दत रहेन। अउ ये देख, हाँ, ये बछरू ये छोड़ देत रहेन, त 2 दिन ले अपन मर्जी कितना पिए रहिस ना, तेर ना एखर पेट खराब हो गइस, बहुत दस्त करत रहिस हे, ओखर वजह से ये दुबरायल धर ले। ऐसे बात नहीं है कि दूध ला हमन ह सबो ल पी लेथन। अउ आज एखर मम्मी आए नहीं है, कहाँ गए हे ते? करलई वाला बात है। सबके मम्मी पापा एदे घर आ गए हे, एक झन ह ओदे अपन मम्मी के पुआ पियत हे, अउ ये बिचारी हे दे अकेला इंतजार करत ना बेटा। अभी एखर पापा, सिद्धू के पापा गे रिहिस खोजे बर। मिलिस गा गाय ह? कहाँ हे? मिलिस? वो देख ले, आही बाद में, मतलब का पता कोई आरोच नहीं मिलिस कती हे। तो अभी संगवारी हो, रेडी हे मोर सामान ह। अउ मैं ह सब्जी बेचे ल जात हूँ। सब्जी में हे मुनगा, बरबट्टी, चुचुटिया, कोहड़ा, कटहर। अउ एक बात अउ, आप मन कमेंट करके बताहू कि आप मन के तरफ टमाटर के रुपया किलो हे? टमाटर हमर डहन 40। बन गे डोंगा। डोंगा बन गे। अउ हमर तरफ टमाटर 40 रुपया किलो बेचत हन, काबर कि आज 600 प्लस में टमाटर लाए हन। 600 रुपया ले ऊपर हो गए टमाटर ह मंडी में, अच्छा वाला। तो ठीक है संगवारी हो, आज के वीडियो ला चलो। लाइक करबो, सब्सक्राइब करो, अउ कमेंट में बताओ, अच्छा लगिस तो लाइक करो, सब्सक्राइब करो। फिर मैं आप मन ला नेक्स्ट ब्लॉग में। जब तक के लिए राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़। जय छत्तीसगढ़। हट, हट।